पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी मोहन सुखलाल राठोड, हाव, ए बापून देवाज्ञा हुई जेना आज 13 दन वेगे। वेगे, वेगे। साधु संत के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो जाए लेकिन किरत कभी न जाए। मनक्या, हाव, जन्मेन आयो जको एक दन मरे वाळो छ। छ, छ। परंतु, हाव, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। तुका म्हणे एक मरणची सरे, हा, हा। उत्तमची उरे कीर्ती मागे। आज ये नागापूर नगरी रे माई। हावनी। ई बापू आछे कार्य करताणी चलेगो, चलेगो, करताणी। चलेगो। आज ओर नामेती, हाव, नगरीवाळ सारी हुरहुर करच। हावनी। आणि भगवानेरो नामेरो आज ओर नामेती जय घोष मेरे सज्जनो। हा। हा, ई भगवानेरो नाम, हाव, आणि अन्नदान ओ बापून उपयोगी पडी चाय। हाव। कारण ओ सेवाभायार चरणी प्रार्थना करा। हा। याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. ई मारे बापूरो शेवटेरो कार्य, हाव, आछे पद्धतीती पार पड। हा। आणि उ जाय हुए आत्मा, हा, ओन भगवान परमात्मा त्रिकाल अशी शांती मळो, हाव, अशी ईश्वर चरणी प्रार्थना करू छु। हा। आणि मारे वडीती म जाय हुए आत्मा, बापूर आत्मान भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताणी चालू विषय सुरुवात करू छु। वजा। आहो। धने धने प्रभु तारी माया, धने सेवा। धने धने पेरू तारी माया, धने सेवा। लंगडो चाडो रे गड मुको बोले बाबा। आंधळो वाचो रे पोतिया बेरो। फाटो दरगे रे उदरगे साधु जने सेवा। दीन दुखी रे प्रभु तारी वाट जोवे सेवा बोला। अन फाटो दरगे उदरगे साधु जने सेवा बोला। अरे डाओ बोल रे वेदवाणी गले सेवा बोला। धने धने रा जोगी तारी माया, धने सेवा बोला। आहो। धन्य धन्य प्रभु तार माया, धन्य भगवान परमात्मार माया। अचाट छ मेरे सज्जनो। हा, ओरे कृपाती मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तं वंदे परमानंदं माधवम्। ओ भगवान परमात्मार नामेती सर्वस्व अधिकार छ। आ मुको वेद बोलछ, आंधळो पोथी वाचछ, लंगडो गड चढछ। चढछ। अतरी ओ नामेर माई शक्ती छ। हावनी। करताणी हा, दीन दुखी ओर वाट देखछ हे प्रभु। आहा। हमार आत्मा आयो छ। हाव। ये आत्मान त्रिकाल अशी शांती ल। हाव। जसो एखादी पामणो जर केरी घर पामणपणती चलेगो, हा, ओर जसो आदर करछ वसो हमारे बापूजीर आत्मारो आदर करताणी, हाव, ओन अशी गती द करताणी ओ सेवा भायान विनंती करा। हा। आणि चालू विषय सुरुवात करा। ओन आबालच के लागे, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो जाए मगर किरत कभी न जाए। आपण वाटरो छ। हाव। महाराज, बापू आतेती चलेगो आपण वाटरो छ, परंतु बापू शरीर रूपी चलेगो, आहा, परंतु हा, ओर आत्मा अमर छ। छ, छ। जसो आपण एखादी, अब आपण जरी कधी गामेन निकळे, हा, तो आपण गामेन नवो ड्रेस घालतानी जावाछा, वत्ती आर बादे माई ड्रेस काढतानी खुटीर माई लटकादाछा। हाव। वसो मनक्या फक्त ई शरीर बदलच, हाव, आत्मा अमर छ। ई बापूरो आत्मा जरूर अमर छ मेरे सज्जनो। मरण धरण केनी छोडो कोनी, देवादिकेन सुद्धा मरण छोडो कोनी। कोनी छोडो। तमामेन मरण छोडेवाळो कोनी। हा, हा। और एक करता है कि ठिकाणी के आया सो जाएगा। राजा रंक फकीर। अरे कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहरे जंजीर। राजा महाराजा ऋषी मुनी चले गे भिया। आओ। केनी मरण छोडो कोनी। कोनी छोडो। तो तमामेन सुद्धा मरण छोडेवाळो छेनी। हा, हा। अतराच की बापू आज चले गे। आओ। एक दन ओर लार लार ओज वाटेन आपण जाणू छ, परंतु ओरे करता मरावे परी। कीर्तिरूपी उरावे। असे काम करा, हा, पछ आपणो नाम लार आछो रेवाळो छ। करतानी भजन को। हा। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। बोल, बोल। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। ए जपी तपी संन्यासी योगी। बोल, बोल। हकीम डॉक्टर राजा रोगी। बडे बडे फुट गे धरण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। जपी तपी संन्यासी योगी। हकीम डॉक्टर राजा रोगी। बडे बडे फुट गे धरण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। आहा! कुण काय मरे गो करण। केन छोड दिनो छ मरण। केनी मरण छोडो कोनी। जपी तपी संन्यासी योगी, हा? हकीम डॉक्टर राजा रोगी, बडे बडे फुटगे धरण, केन छोड दिनो छ मरण। हा। मरण केनी छोडो कोनी। हा, लार देखे। हेलो। कोनी काई? हा। कोरोनार काळेर माई, हाव, मोठे मोठे डॉक्टर लोक चले गे। हा, हा। ऋषी मुनी जपी तपी सुद्धा, म्हणून सुद्धा हे देह छोडतानी जाणू पडो। मरण केनी छोडच काई? छोडे। केनी छोडेवाळो छेनी। एखादी, हाव, मोठो तज्ञ डॉक्टर छ, हाय, तो 1000 लोकून बचाय। हा, हा। पण एक दन ओरो टाइम आवगो तो ओन जाणू लागी। जाणू लागी। हा, मरण केनी छोडो कोनी करतानी। हा। घर गामा मुसाफिर खाणो। काया छाया अलंकार बानो। जीर्ण विये पवच हरण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। घर गामा मुसाफिर खाणो। बोल, बोल। काया छाया अलंकार बानो। जीर्ण विये पवच हरण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। मत छेडीन देखन भूलो। वा, वा। भरम छेडी माई मत डूलो। आहा, हा, हा, हा। शेवटेन रचाये शरण, केन छोड दिनो छ मरण। कुण काय मरे गो करण, केन छोड दिनो छ मरण। घर गाम मुसाफिर खाणो। हाव। काया छाया अलंकार बाणो। आहा। जीर्ण विये पवच हरण। केन छोड दिनोच मरण। अरे आपण धन इस्टेट कमाये। हावनी। हाई धन खेतवाडी सारी जागीर जतरे जावच मेरे सज्जनो। हावनी। ओर करता साधु संत के, मत छेंडीन देखन भूलो, भरम छेंडी माही मत डुलो। हा। शेवटेन रचा है शरण, केन छोड दिनोच मरण। हाव। हाव। आपण जकोण धणीर भरोसे पर जावाछा। हाव। मार 100 एकर जमीन, हाव। हा, ई अतरी आवडी माडी, हा। अतरा बेटा बोडी, अतरा हाती घोड, हा। लावा लष्कर, येर भरोसे पर जावाछा, परंतु साधू संत के, काई? तुका म्हणे धन धनासाठी जाती प्राण. कतराई जरी धन कमाय महाराज, हाव। ई सारी जागेर जत रेवाळो छ। हाव। शेवटी आपणो एक दन सरळ जायवाळो छ। हाव। देशेर पंतप्रधान जरी को आज कोनी जावळ भिन, हा, हा। हाव। अतरा देशेर रक्षण करेवाळा पंतप्रधान जरी होतो, शेवटी ओन एक दन सरणच छ। छ, आणि एक दन ओन जंगलेरो रहिवासी होणं लागच। हाव। कतराई राजारो मोठो, कतराई काही रे द। हा। शेवटी एक दन ओन घर छोडतानी वनेर माई जाणू लागच मेरे सज्जनो। हाव। काही चालू विषय पर हमारे विष्णु महाराज रेवाळ केंद्री ओनू सामती 51 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात वरे करता। हा। काही कच? काही? आंग चालेरो देखन वाट। बोल, बोल। मत भूलजो देखन ताट। आहा। ई प्रेम दासेरो धोरण। केन तोर दिनो छ मरण। कायम रेगो करण, केन तोर दिनो छ मरण। आंग चालेरो देखन वाट। बोल, बोल। मत भूलजो देखन ताट। वा भाई वा, भाई वा। ई प्रेम दासेरो धोरण, केन तोर दिनो छ मरण। गुण कायम रेगो करण, केन तोर दिनो छ मरण। आहा। आवाज कशेर आरोच असो? मत छेंडी न देखन भूलो। ब्रह्म छेंडी माही मत डुलो। शेवटेन रचा है सरण, केन छोड दिनोच मरण। करतानी, हा, हा। अंग चालेरो देखन वाट, हा, मत भूलजो देखन थाट, ई प्रेम दास्यरो धोरण। साधू संत आपणेन जता जतान केरेच बाबा। केरेच, केरेच। मणक्यारो आत काही एक छेनी, पच वरे करता आपण क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधु। ये संसार रूपी सागरे माईती तरे करता भगवानेर नामेर सांगड बांधा। आओ। आपण जरूर सागरे माईती पर तर जाया। करता चालू विषय पर। हा। हमारे रमेश महाराज, रेवाळ नागापूर तांडा आणि बापूर बेटा, ओनू सामती मंडळीने 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात वरी करता। साधू संत के बाबा भगवानेरो भजन करा। आओ। आणि ईज आपणे सोबतीर माई आयवाळो छ, बाकी आपणे सोबतीर माई काही आयवाळो छेनी। छेनी। आपणे पर जसो कर्ज भगवानेरो छ, ज्याने दिला देहदान। त्याचे करावे चिंतन. जे भगवान आपणेन जन्म दिनो छ, आव। ई सुबुद्ध असो जन्म दिनो छ, हा। ई जन्म आपणेन दुबार मळेवाळो छेनी। एक एक येवनी कोटी कोटी फेरा। बाद लागे वारा मानवाचा. नट करतानी मनक्यारो जन्म मळो, आओ। ई जन्म दुबार मळेवाळो छेनी करतानी साधू संत के, साधू संत। तारो सणगार छेनी कामेरो। ए बकर जा भाया नामेरो रे। तारो सणगार छेनी कामेरो। ए बकर जा भाया नामेरो रे। तारो सणगार छेनी कामेरो। ए बकर जा भाया नामेरो रे। आहो। काही रोज बोल। नेमका एखादा माईक काढून टाकते। हा माईक खराब दिकारोच विष्णू। हॅलो। तारो सणगार छेनी कामेरो, ए बकर जा प्रभु रामेरो रे। तारो सणगार छेनी कामेरो, ए बकर जा प्रभु रामेरो रे। लंबा। कर दिनो रे तोन उसना वधार। अरे बिन कामी का करीती सणगार। फुट जाए घडिया जोड़ेरो, ए बकर जा प्रभु। डोळा दिनो, दिनो तोन कान, आवडेती सांभळवो हरिरो भजन। आहा। कहा सांभळन वेरो छी बेरो, एप करजा प्रभु रामेरो। पछ, हाव। तो भगवान आपणेन, हा, आसे अवयव दिनो छ भिया। हावनी। कोनी काई? हा। आपणेन सारी नाक, डोळा, कान, हात, पग अशी पद्धतीती सारी जो भरपूर दिनो छ, पछ आपण वरो उपकार रखाडी चाय। कोनी काई? हावनी। एकणा काई वेगो, हा। एक बाईन वरो मालक जको भुरिया करान लादिनो। हावनी। भिया, बाईन वरो मालक भुरिया करान लादिनो। हा, भुरिया करान लातानी बाईर हातेर माई दे देर बाद, हा। सांजुळा बाई जको भुरियान देखरी। देखरी। भुरियान काई केरी, काई? असो सेरारी भिया भुरियान। हा। याडी केलागो, भुरिया अतरा सुंदर छ। छ, छ। ई भुरिया अतरा सुंदर छ केलागो, येन घडेवाळो कतरा कोन सुंदर विय। ओ सनारेन सेराय लागो। हाव। पछ ओ सनारेर विचार कर लागो, ई सनार केलागो कतरा आछो भुरिया घडो छ। हावनी। भुरिया अतरा आछो छ, सनार कसे को विय, हा, हा। येन घडेवाळो कतरा हुशार विय। हाव। पछ बाई, हा। तनर मालक रेताणी कछ। हा। देख केलागो, तोन म भुरिया करान लादिनो। हावनी। ओ भुरिया तो सेरारी जको सेरारी, भुरिया करेवाळेन बी सेरारी। हाव। पण केलागो, हा। ई जे भुरिया घाले सारू तोन नाक दिनो छ नाक। हा, हा। ओ नाक देवाळेन ध्यान कोनी किदी केलागो। हावनी। जर भगवान तोन नाकच न देतो, तो भुरिया काई कानेम लटकावाळ र काई भिया? हावनी। कोनी। पछ वरे करता, हा। जो भगवान आपणेन शरीर दान दिनो छ। दिनो छ। वरो आपण उपकार रखाडी चाय करतानी साधु संत के बाबा। हा, हा। अरे हात दिनो, पग दिनो, दिनो तोन मुख। बोल, बोल। ए संसारेम सार करो, मळ जाय सुख। वा, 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 वा। मत लोभी बणेस धनेरो, एप करजा प्रभु रामेरो रा। काई शणगार छेनी कामेरो। एप करजा प्रभु रामेरो रा। देखताणी शरीरा घमेंड मत कर। बोल, बोल। टेढ़ी कर दी है नजर वे जाए वर परा। वा, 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 वा। फूट जाए रे फुगा वाळेरो, एप करजा प्रभु रामेरो रा। तारो शणगार छेनी कामेरो। एप करजा प्रभु रामेरो रा। अरे देखताणी शरीर घमेंड मत कर। बोल, बोल। टेढ़ी कर दी है नजर वे जाए वर परा। हा, हा। फूट जाए रे फुगा वाळेरो। एप करजा प्रभु रामेरो रा। ई शणगार छेनी कामेरो, एप करजा प्रभु रामेरो रा। आहो। पछ हात दिनो, पग दिनो, दिनो तोन मुख। हा। संसारेम सार कर, मळ जाए सुख। मत लोभी बणेस धनेरो। हा। पछ ए संसारेम सुखी रे करता, पछ आपण लोभ न करी चाय वरे करता। हा, हा। देखताणी शरीर घमेंड मत कर। हाव। टेढ़ी कर दी है नजर तो वे जाए वर पर। फूट जाए रे फुगा वाळेरो, फुगा वाळेरो। करताणी चालू विषय पर नारायण राठोड, नानसी पुनर्वसन मंठा। हेलो। ये बापू सामती सुद्धा 51 रुपये देणे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात वरे करता। पछी वाळे दाखल आपणो शरीर छ, जसो वाळेरो फुगा फुट जावच। हाओ। वसोई मणक्यारो शरीर छ मेरे सज्जनो। हेलो। करताणी लक्ष्मण राठोड, नागापूर तांडा, ये बापू सामती सुद्धा मंडळीन 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। हेलो, हेलो। विषय सुरुवात करताणी केर छ, ई मणक्यारो भरोसो छेनी, जसो पाणीर माई बुडबुडा आवच बुडबुडा। हेलो। पाणीरो बुडबुडा करा फुट जाय। हा। वरो अंदाज छेनी वसो ई मणक्यारो छ, नाशिवंत देह जाणार सकळ। सकळ आयुष्य खातो काळ, सावधान भया, याला दवाखान्यात नेऊन आण। मशीन दवाखान्यात न्यावं लागती। काय झालं रे भाऊ? विको तर। आयसीयू मध्ये ऍडमिट करावं लागती। हा हो, चांगलं तपासून घे रे बाबा। Hello, hello. हे सगळं विको विको सगळं बंद झालं काय म्हणजे? राऊंड।